छत्तीसगढ़ म भारतीय जनता पार्टी के 5 साल के बाद दोबारा सरकार बने के संगे संग भाजपा के चुनावी संकल्प पत्र यानी मोदी के गारंटी के लागू करे ऊपर प्रशासन के तैयारी शुरू हो गे हे। सरकार बने के बाद कैबिनेट के पहली बैठक म जउन गरीब किसान मन ला मकान नहीं मिले रहिस हे, ओमन ला पीएम आवास योजना के तहत मकान दे के बर पहली बैठक में ही घोषणा करे जाही, ओखर बर तैयारी करे जाही। संगे संग किसान मन ला खरीफ मौसम 2016-17, 2017-18 के बकाया बोनस 300 रुपये प्रति क्विंटल के दर से दे बर भी तैयारी शुरू कर दे गे हे। बताए जात हे कि पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जन्मदिन 25 दिसंबर ला राष्ट्रीय सुशासन दिवस के रूप में मनाए जाथे। ओही दिन किसान मन ला बोनस के रकम ओमन के खाता में जमा कराए जाही। ऐसे बताए जाथे कि प्रदेश के करीबन 12 लाख किसान मन के खाता में 3793 करोड़ रुपए के भुगतान 25 दिसंबर के ऑनलाइन तरीका से करे जाही। प्रशासन के जो जानकारी मिले हे, ओखर मुताबिक वर्ष 2016-17 म 69,57,245 मीट्रिक टन धान खरीदी के बोनस देना हे। उहें, वर्ष 2017-18 में 56,88,347 मीट्रिक टन धान के बोनस दे के हिसाब हे। एखर बर 1706 करोड़ रुपए के भुगतान केवल 2 साल के बोनस के रूप में करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।